जो इरिगेशन मटियारी मज़हर मेमण चयो आहे त मटियारी सिटी खे सिंधु दरिया जे ॿोॾ मां ख़तरो नाहे पर छंडण मोरी मां मटियारी जे ॿुॾण जो ख़तरो आहे। SS न्यूज़ जे रिपोर्टर ज़हीर अहमद मूजिबि हुन ॿुधायो त छंडण मोरी जूं 3 जॻहूं हसास आहिनि। ॼामोड़ जी वसी जूणीजा ॻोठ ऐं छंडण मोरी जो मेन गेट हसास आहिनि जितां मटियारी शहर खे ख़तरो आहे। हुन चयो त 10 दरे जा गेट खुलियल आहिनि जितां पाणी छंडण मोरी में अचे पियो। हसास जॻहुनि ते मिटी जा बंद ॾियारे ॻोठाणा पहिरो ॾियनि। जरवार वेझो केतिरनि ॻोठनि में बरसाती पाणी नेकाल न थी सघियो। ॻोठाणा फाथल, चौपाईमाल जो गाह ख़तम थी वियो। मुतासिर ॻोठाणनि पाणी नेकाल लाइ एहतजाज कयो। SS न्यूज़ जे रिपोर्टर जावेद बोज़दार मूजिबि जरवार जे UC साहब लुंड जे केतिरनि ई ॻोठनि हिदायतुल्ला लुंड, वाहिद बख्श लुंड ऐं ॻोठ वज़ीर बोज़दार समेत 40 खां मथे ॻोठ पाणी जी लपेट में आहिनि। ॻोठाणनि मंठार अली लुंड, मंसूर लुंड ऐं ॿियनि एहतजाज कंदे दाहियो त बासरनि बरसाती पाणी जो नेकाल सारे करे असांजा 40 खां मथे ॻोठ ॿोड़े छॾिया आहिनि। हिन वक़्तु ॻोठनि में 4 खां 5 फुट पाणी बीठल आहे। पाणी नेकाल न थियण सबबि ॻोठाणनि जी हालत इंतिहाई ख़राब थी वई आहे। रुकनबुड़ा ऐं आसपास जे सवे ॻोठनि में मुसलसल पयल बरसातुनि खां पोइ चौपाईमाल में मुख़्तलिफ़ बीमारियूं फैलिजी वयूं आहिनि। केतिरियूं ई मेहूं, ढगियूं, बकरियूं ऐं रिढूं मरी चुकियूं आहिनि। SS न्यूज़ जे रिपोर्टर चांद मोहम्मद अबड़ो मूजिबि चौपाईमाल मरण बावजूदि वेटनरी खाते तरफ़ां बीमार जानवरनि जे इलाज ऐं वैक्सीन करण जे लाइ कंहिं बि क़िस्म जो को बि क़दम न खंयो वियो आहे। सवे माण्हुनि अपील कई त नोटिस वठी फ़ौरी तौर ते बीमार चौपाईमाल जे इलाज लाइ टीमूं जोड़ियूं वञनि। मातली जे नौजवाननि पारां हैदराबाद बदीन बाईपास रोड ते कैंप क़ाइमु करे ईंदड़ वेंदड़ गाॾियुनि खां ॿोॾ मुतासिरनि लाइ चंदो वरितो वियो। SS न्यूज़ जे रिपोर्टर नसीर सोलंगी मूजिबि उन मौक़े ते शाकर चांडियो, सागर राठौड़, यासिर शेख, अज़ान मेमण ऐं ॿियनि चयो त सॼी सिंध समेत मातली ऐं आसपास जे इलाइक़नि में बि ॿोॾ सबबि वॾी तबाही आई आहे। ग़रीब ऐं पोरियत तबिको बुखूं काटण ते मजबूर आहे। हुननि चयो त मातली जे सान्हा वंदनि तोड़े ईंदड़ वेंदड़ गाॾियुनि जे ड्राइवरनि ऐं मुसाफ़िरनि खां चंदो गॾु करे रहिया आहियूं। कुझु ॾींहंनि बाद उन्ही रक़म मां राशन वठी ॿोॾ मुतासिरनि जी सहायता कई वेंदी। ख़ैबर वेझो यूनियन काउंसिल खंडू शहर जे ॻोठ दरल खोसो जे केहर कॉलोनी जे रहवासियुनि AC हाला ऐं DC मटियारी ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो करे नारेबाज़ी कई। SS न्यूज़ जे रिपोर्टर सलेमान वसाण मूजिबि बाबू खोसो, समर खोसो, मजीद खोसो, अब्दुल मालिक खोसो ऐं ॿियनि इल्ज़ाम हणंदे चयो त ताज़नि बरसातुनि में संदनि वॾो नुक़सानु थियो आहे पर AC हाला ऐं डिप्टी कमिश्नर मटियारी का मदद नाहे कई। हुननि आला इख़्तियारनि खां मुतालबो कयो त असांजे ॻोठ वारनि खे राशन ऐं टेंट ॾिना वञनि। मातली डिग्री बॉयज़ कॉलेज जी बिल्डिंग ज़बून हाली जो शिकार, बिल्डिंग खे हंधा हंधा ॾार पइजी विया। SS न्यूज़ जे रिपोर्टर नसीर सोलंगी मूजिबि कॉलेज इंतिज़ामिया गुज़िरियल 5 सालनि खां कंप्यूटर लैब, केमिस्ट्री लैब, बायोलॉजी वारे शोबे खे मुकमल बंदि करे छॾियो, जंहिं सबबि मातली शहर समेत ॿिहाड़ी जे इलाइक़नि खां ईंदड़ शागिर्द कंप्यूटर समेत तालीम जे अहम शोबनि खां कटिजी विया आहिनि। सिंध हुकूमत पारां मुफ़्त तालीम क्लासनि ताईं महदूद थी वई आहे। हज़ारे नौजवाननि जो मुस्तक़बिल दाव ते लॻी वियो आहे। मटियारी जे डॉक्टर कॉलोनी जे रहवासियुनि बरसाती पाणी नेकाल न थियण ऐं रिलीफ न ॾियण ख़िलाफ़ नेशनल हाईवे ब्लॉक करे एहतजाजी मुज़ाहिरो करे रोड ब्लॉक करे छॾियो। SS न्यूज़ जे रिपोर्टर ज़हीर अहमद मूजिबि ग़ुलाम नबी चांग, शबाना चांग, सजाद अली खोसो, काशिफ ख़ासखेली ऐं ॿियनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त असांजे घरनि ऐं घिटनि में 15 ॾींहंनि खां बरसाती पाणी बीठल आहे। असां DC ऑफिस काफ़ी दफ़ा विया आहियूं पर को ॿुधण वारो नाहे। हुननि इल्ज़ाम हणंदे चयो त DC पंहिंजे मनपसंदि माण्हुनि खे राति विच में राशन ऐं ॿियो सामान ॾिए थो। हुन असिस्टेंट कमिश्नर मटियारी अदील अहमद सोहो, मुख़्तियार कार मटियारी ऐं ॿिया पहुची मुज़ाहिरीन सां ॻाल्हियुनि बाद मुज़ाहिरो ख़तमु कराए छॾियो।